नित्यमुक्तं नित्यमुक्तं निगमशतसहस्रेण निर्भास्यमानम् अस्पष्टं दिष्टमात्रे पुरुषार्थात्मकं ब्रह्मतत्त्वं तत्तावद्भाति साक्षात् गुरुपवनपुरे अन्तभाग्यं जनानाम् एवं दुर्लभ्यवस्त्वन्यपि सुलभतया हस्तलब्धे यदन्यत् तन्वा वाचा धिया वा भजति पतजनः श्रद्धतैव स्फुटेयम् एते तावद्वयं तो स्थिरतरमनसा विश्वपीडापहत्यै निःशेषात्मानमेनं गुरुपवनपुराधीशमेवाश्रयामः सत्त्वं यत्तत्पराभ्याम् अपरिकलनतो निर्मलं तेन तावत् भूतेन्द्रियैस्ते वपुरिति बहुशः श्रूयते व्यासवाक्यं तत्स्वच्छत्वादरच्छादित परसुख चद्गर्भनिर्वासरूपं तस्मिन् दन्यारमन्ते श्रुतिमतिमधुरे सुग्रहे विग्रहे ते निष्कम्पे नित्यपूर्णे निरवधि परमानन्दपीयूषरूपे निर्लीनानेकमुक्तावल्सुभवतमे निर्मलब्रह्मसिन्धौ कल्लोलोलासतुल्यं खलु विमरतरं सत्त्वमाहुस्तदात्मा कस्मान्नो निष्कळस्त्वं सकल इति वचस्त्वत्कलास्वेव भूमन् निर्व्यापारोऽपि निष्कारणमजभजसे यक्रियामीक्षणाख्यां तेनैवोदेति लीना प्रकृतिरसते कल्पापि कल्पादिकाले तस्या संशुद्धमंशं कमपि तमति रोधायकं सत्त्वरूपं सत्त्वं रत्वा ददासि स्वमहिम विवाकुण्ठवैकुण्ठरूपं तत्ते प्रत्यग्रधारा